उॾेरोलाल विलेज थाणे जी हद ॻोठ अर्ज़ी हकड़ा में जवाबदार आमिर वल्द हाजन हकड़ो पंहिंजे सॻे सौट मसमात यास्मीन वल्द रसूल बख्श हकड़ो खे पिस्टल जा फायर करे क़तल करे फरार थी वियो। होॾां क़तल जो कारण 3 महीना पहिरीं नारीअ पारां टंडो आदमवासी यासिर लाखो सां प्यार जो परणो करण खां पोइ तक़रीबन 15 ॾींहंनि खां मुड़ुस सां नाराज़ थी पंहिंजे माइटनि ॾे तरसियल हुई त गुज़िरियल राति तक़रीबन 1 वॻे संदसि सौट आमिर हकड़ो घर में घिड़ी पिस्टल जा फायर करे संदसि ज़िंदगी जो ॾीओ ओझाए छॾियो। उॾेरोलाल विलेज पुलिस औरत जे लाश खे पोस्टमार्टम लाइ भटियारी अस्पताल मोकिले छॾियो। आख़िरी इतलाउनि ताईं उॾेरोलाल पुलिस जवाबदार जी ॻोल्हा लाइ मुख़्तलिफ़ हंधनि ते छापा हणी रही आहे, पर जवाबदार अञा ताईं गिरफ़्तार न थी सघियो आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।